शुरू हो गई, शुरू हो गई। बोलो लखन सिया रामचंद्र की, बोलो दुर्गा मैया की, बोलो शारदा मैया की, बोल काली मैया की, बोलो धरती मैया की। श्री गुरु चरण सरोज रज, और निज मल मुकुट सुधार। बरनउँ रघुवर विमल जस, जो देहि फल चार। बुद्धिहीन तनु जान के, अउ सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि देहु मोहि, हरहु कलेस विकार। सुरु जोत मा करौं आरती, अउ महानदी मा चरण पखारौं। दरस देखा दे बीच सभा मा, ये पापी नैनन मा निहारौं। दरस देखा दे बीच सभा मा, ये पापी नैनन मा निहारौं। बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोल धरती मैया की। मैं हा बंदत हँव दिन रात हो, मोर धरती मैया, जय होय तोर, मोर छइयाँ भुइयाँ, जय होय तोर। बाबा, ए बाबा, चल ना गा, ओ डहर सब देखत हे, सियान कहानी कहत बाबा, अउ तिहा इहीच मेर खड़े हस बाबा, ले चल बाबा, चल, जाबो बेटा, जाबो गा। बाबा, तैं रोवत हस, मैं काबर रोहूं बेटा? बाबा, आँखी ले आंसू डबडबाय हे, अउ तैं कहिथस, नइ रोवत हंव कहिके बाबा। का बात हे बाबा? बता ना बाबा, बता ना गा। बेटा, मैं अपन बीते दिन ला सुरता करथंव बेटा। कतेक सुघर रिहिस हे हमर छत्तीसगढ़ ह। इहाँ के तीज तिहार, रीति रिवाज, आजकल के बिगड़े हालात ला देख के ये मोर मन ह डर्राथे बेटा। कहूँ ये छत्तीसगढ़ के रीति रिवाज, संस्कृति नंदा तो नइ जाही ना? बाबा, तैं कइसे गोठियाथस बाबा? छत्तीसगढ़ तो हमर प्राण हे बाबा, अउ इही नंदा जाही, तब तो ये छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ नइ रहि जाही बाबा। बाबा, जब तक ये छत्तीसगढ़ हे, अउ ये छत्तीसगढ़िया हमर भाई बहिनी मन हे बाबा, तब तक ये छत्तीसगढ़ के रीति रिवाज नइ नंदाय बाबा। ले चल बाबा, चल। तैं सिरतोन कहिथस बेटा। अब हमन तो सियान हो गे हन गा, आघू डहर तुंहर जवाबदारी हे। बाबा, तैं देखना चाहथस ना, हमर छत्तीसगढ़ के दाई बहिनी मन सुबह ले उठ के का का काम बूता करथे बाबा। ले चल बाबा, चल। मैं हूँ बंदत हूँ दिन रात हूँ, मोरी धरती मैया, जय होवय तोर, मोरी छइया भुइया, जय होवय तोर। बोल छत्तीसगढ़ महतारी की। मैं ह बंदत हूँ दिन रात हो, धरती मैया, जय होवय तोर, मोरी छइया भुइया, जय होवय तोर। और मैं ह बंदत हूँ दिन रात हो, धरती मैया, जय होवय तोर, मोरी छइया भुइया, जय होवय तोर। बोल छत्तीसगढ़ महतारी की। जोत मा करंव आरती, गंगा पाँव पखारंव राम। सूत के बड़े बिहनिया, तोर पइया लागंव राम। ना तोर महिमा कतिक बखानंव हो, धरती मैया, जय होवय तोर, मोर छइया भुइया, जय होवय तोर। बोल धरती मैया की। तोर कोरा म चिरई चिरगुन, बघवा भालू के बसेरा हे राम। माटी हमर महतारी हे संगी, जीवन भर के साथी हे ना। तोला पाँव भुइयां, जय होवय तोर। मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मोर मैं ह बंदत हंव दिन रात हो, मोर धरती मैया, जय होवय तोर। मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मोर धरती मैया, जय होवय तोर। मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मोर धरती मैया, जय होवय तोर। मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मोर धरती मैया, जय होवय तोर। मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। बोल छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़ अंचल के विशाल धरोधाम तरचई बइठे अउ एक भसरू ये गांव के जम्मो दाई माई मन ला, जहुरिया भाई मन ला, नोनी बाबू लइका सियान मन ला, राज सिंहासन में बइठे हमर निर्णायक गुरुदेव मन ला, कोयल के बोली बोलइया हमर उद्घोषक भइया ला, इहाँ के पावन धरती पावन भुइयां ला, डोकरी दाई डोकरा बाबा मन ला, हमर जय भोला राम धुनी मंडली, ग्राम भेरूघाट, तहसील छुरिया, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के लइका मन डहर ले आप जम्मो झन के श्री चरण कमल ला छू के सादर प्रणाम हे, सादर जय जोहार हे। आवव संगवारी हो, हमर मन के बड़ा सौभाग्य के बात हे, पितर पक्ष के पावन शुभ अवसर में ये तुंहर गांव म भगवान राम कथा के गंगा के धारा बोहावत हे। तो आवव मोर दाई दीदी हो, ये जम्मो संत समाज मिलके इही गंगा के धारा में डुबकी लगाए के प्रयास करथन। यदि हमर मन डहर ले गाय बजाय में कथा के एमा कोनो प्रकार के गलती हो जाही, ओला अपन कोरा के मयारू लइका समझ के माफी दुहू, माफी दुहू, माफी दुहू, माफी दुहू। बोलो दुर्गा मैया की, बोल कालिका मैया की, बोल शारदा मैया की। दुर्गा मोरी मैया, बघिवा मा होके तैं सवार। आजा भी मैया, जय हो तोर मैया, जय हो तोर माँ। दुर्गा मोरी मैया, बघिवा मा होके तैं सवार। दुर्गा मोरी मैया, बघिवा मा होके तैं सवार। बघिवा मा होके तैं सवार, बघिवा मा होके तैं सवार। बघिवा मा होके तैं सवार। एक हाथ मा त्रिशूल धरे, एक हाथ मा भाला हो मैया, एक हाथ मा भाला। एक हाथ मा त्रिशूल धरे, एक हाथ मा भाला हो मैया, एक हाथ मा भाला। रन मा ये महिषा मारे ना, रन मा ये महिषा मारे ना। बघवा मा होके तैं सवार। दुर्गा मोरी मैया, बघवा मा होके तैं सवार। दुर्गा मोरी मैया, बघवा मा होके तैं सवार। दुर्गा मोरी मैया। बोल दुर्गा मैया की, बोल काली मैया की। खप्पर के आगी लकलकावत हे, का होगे काली नइ मानत हे। बोल काली मैया की। नइ माने काली, कतरो मनाए नइ माने, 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 नइ। नाच जोगनिया होगे काली, सवा हाथ के चिड़िया लाली, लाली रणभुइयां में काली कराली, काली काली गरजई काली। नइ माने काली, कतरो मनाए नइ माने, नइ माने काली, कतरो मनाए नइ माने, नइ माने काली, कतरो मनाए नइ माने, नइ माने काली, कतरो मनाए नइ माने। बोल कालिका मैया की, बोल दुर्गा मैया की। अउ नाचत हे बब्बर शेर रे, अउ नाचत हे बब्बर शेर रे, अउ दुर्गा दाई के माता देवाला मा नाचत हे बब्बर शेर रे। रे, नाचत हे बब्बर शेर रे, नाचत हे बब्बर शेर रे, दुर्गा दाई के माता देवाला मा नाचत हे बब्बर शेर रे। राम, उस समय के बेरा का होशियारा। स्कंद पुराण क्रांति नगर के राजा सियाल अउ रानी चांगोना के कथा हवे का होशियारा। ये एक राज्य के कथा, ये एक गांव के कथा हवे कहाँ सियाराम। एक पति पत्नी के कथा हे अउ एक माता अउ बेटा के कथा हवे कहाँ सियाराम। जेन रानी राजा आज भगवान भोलेनाथ के निरंतर सेवा करे, निरंतर भक्ति करे कहाँ सियाराम। अइसन भक्ति करइया रानी चामुंडा अउ राजा सियाल के राज में न तो भूखा ला भोजन खिलाथे, प्यासे ला पानी पिलाथे, अइसे राजपाट चलाए बर लगथे कहाँ सियाराम। आज ओकर जइसे ये राज्य चलाने वाला, ओकर जइसे राजपाट देखने वाला, ये संसार में कोनो रानी राजा नइ हे कहाँ सियाराम। आज ओकर जइसे भक्ति करइया भइया, आज ये दुनिया में भगवान भोलेनाथ के कोनो भक्ति करइया नइ हे कहाँ सियाराम। जेकर कथा ला भइया आज ये संत समाज के बीच में रखे बर जावत हों कहाँ सियाराम। यदि कोनो प्रकार के गलती हो जाही, मोला अपन कोरा के मयारू लइका समझ के अउ माफी दे दू कहाँ सियाराम। सुन ले, सुन ले राम के अमर कहानी ला राम, प्रभु के अमृत वाणी ला राम, प्रभु के अमृत वाणी ला। सुन ले, सुन ले, सुन ले राम के अमर कहानी ला, प्रभु के अमृत वाणी ला, प्रभु के अमृत वाणी ला। राम के भक्ति लगा लव, हृदय मा अपन बसा लव। सुना राम के भक्ति लगा लव, हृदय मा अपन बसा लव। अइसन हावय ओकर वाणी ला, प्रभु के अमृत वाणी ला, प्रभु के अमृत वाणी ला। आवव संगवारी हो, आप मन के बीच मा रानी चामुंडा अउ राजा सियाल के कथा ला रखे बर जात हन, जेन ह निरंतर भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करे बर लगथे, ओकर भक्ति करे बर लगथे। आज रानी राजा जइसे भइया, आज संसार में भगवान भोलेनाथ के निरंतर सेवा करइया, निरंतर पूजा भक्ति करइया कोनो नइ रहय कहाँ सियाराम। अइसन रानी राजा भइया आज 12 बछर बीत गे रहय, रानी राजा निरंतर भगवान भोलेनाथ के भक्ति करत रहय कहाँ सियाराम। आज रानी राजा के भइया एको झन लोग लइका नइ रहय, तो लोग लइका के खातिर निरंतर भगवान भोलेनाथ के भक्ति करत रहय कहाँ सियाराम। रात दिन भगवान भोलेनाथ के भक्ति करे, ओकर सेवा पूजा पाठ करे बर लगथे कहाँ सियाराम। रानी चामुंडा जइसे हो, रानी चामुंडा जइसे नइये कोनो दानी। सुनव गा कहानी हो जेकर कहत हँव कहानी। सुनव गा कहानी हो जेकर कहत हँव कहानी। रानी राजा दूनों परानी राजमहल में आ जाथे। राजमहल में आके सुंदर रानी रहय त भइया, राजा ला सुंदर कहे बर लगथे, स्वामी, मैं तोला एक ठन बात कहूँ, अइसे कहिके मैं सोचे हँव स्वामी। स्वामी, सुनत हस स्वामी? या जतका राजपाट, अतका धन दौलत, ये हीरा मोती हमर बर का काम के स्वामी? स्वामी, अतका धन दौलत, अतका राजपाट हमर बर का काम के स्वामी? अगर ये धन दौलत के कमइया, ये राजपाट के चलइया हमर एको झन लोग लइका रतिस स्वामी, त ये राजपाट कतका सुंदर लगतिस, कतका बढ़िया लगतिस स्वामी। स्वामी, ये हमर अंगना के डेहरी के दिया बरइया होतिस स्वामी। अइसे कहिके रानी रहय तेन भइया, याद सुंदर राजा ला कहन लगथे गा सियाराम। ओतका बात ला सुने भइया राजा सियाल रहय तेन आज रानी चांगुना ला कहन लगथे गा सियाराम। सिरतोन बात हे रानी, अगर ये राजपाट के चलइया, ये धन दौलत के देखइया, ये प्रजा के देखइया, हमर देखइया एक आध झन लोग लइका रतिस रानी, हमर कोरा में लोग लइका रतिस, ये हमर अंगना के डेहरी के दिया बरइया होतिस रानी। चल रानी, भगवान भोलेनाथ के मंदिर में जाबो अउ भगवान भोलेनाथ ला मनाबो, ओकर पूजा पाठ करबो रानी। अइसे कहिके सुंदर रानी राजा रहय तेन भइया, आज भगवान भोलेनाथ के मंदिर में जावन लगथे गा सियाराम। अउ भगवान भोलेनाथ के मंदिर में जाके रानी राजा रहय तेन भइया, आज निरंतर पूजा पाठ करे बर लगथे, सेवा करे बर लगथे गा सियाराम। रानी राजा रहय भइया, आज 12 बछर बीत गे रहय, एको झन लोग लइका नइ रहय, लोग लइका के खातिर आज त्राहि त्राहि होवत रहय गा सियाराम। लोग लइका के खातिर आज रानी राजा रहय तेन भइया दर दर भटकत रहय, दर दर ठोकर खावत रहय गा सियाराम। रानी राजा रहय तेन भइया भगवान भोलेनाथ के मंदिर में जाके अउ भगवान भोलेनाथ ला मनावन लगथे गा सियाराम। रानी राजा कथे, सुंदर भगवान भोलेनाथ के मंदिर में जाके रानी राजा हाथ जोड़ के सुंदर भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करे बर लगथे गा सियाराम। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो नी रानी, अइसन भोले बाबा ला, अइसन भोले अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो नी रानी, अइसन भोले बाबा ला। खांधा धुरा के धुनी जमाई नाचे अउ बजाई, खांधा धुरा के धुनी जमाई नाचे अउ बजाई, डम डम डमरू वाले ला। रानी राजा निरंतर भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करत रहय। उही समय के बेरा में नारद मुनि रहय तेन भइया तीनों लोक ला घूमत घूमत, जब तीनों लोक 14 भुवन ला घूमत घूमत क्रांति नगर में आ जथे। नारद मुनि रहय तेन भइया सुंदर वीणा बजाए हरि गुणगान करे अउ क्रांति नगर ला घूमत घामत घूमत घामत अउ सुंदर रानी राजा ला देखे बर लगथे। राम, ओही समय के बेरा कहूँ सियाराम। आज नारद मुनि रहय तेन भइया तीनों लोक ला घूमत घामत अउ क्रांति नगर में चल देथे कहूँ सियाराम। क्रांति नगर में जाके देखे तो नारद मुनि के नजर रानी राजा ऊपर पड़न लगथे कहूँ सियाराम। रानी राजा ऊपर नजर पड़ जथे, नारद मुनि कथे, "नारायण, नारायण, नारायण, नारायण।" वाह रानी, वाह राजा, आज तुंहर जइसे रानी राजा ले तो धन्य हे। आज निरंतर भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करत हो, ओकर भक्ति करत हो। ये बात ला जाके मैं जरूर भगवान भोलेनाथ ला बताहूँ। अइसे कहिके नारद मुनि रहय तेन भइया मन में विचार करे बर लगथे कहूँ सियाराम। हे रानी, हे राजा, आज लोग लइका के खातिर निरंतर भगवान भोलेनाथ के भक्ति करत हो, ओकर पूजा पाठ करत हो। ये बात ला जाके भगवान भोलेनाथ ला बताहूँ, त तुंहर बर जरूर न कोनो न कोई उपाय करही, कहन लगथे कहूँ सियाराम। अतका बात ला धर के भइया आज नारद मुनि रहय तेन वीणा बजात हरि गुणगान करत कैलाश पर्वत जावन लगथे कहूँ सियाराम। वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चल जावत राम। वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चल जावत राम। चले आवत हे राम, नारद मुनि चले आवत हे राम। राम नारद मुनि चले आवत हे राम, नारद मुनि चले आवत हे राम। राम बीना बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि रहे कन्हैया सुंदर बीना बजात हरि गुणगान करत पहुंच गे कहाँ? कैलाश पर्वत में। कैलाश पर्वत में जाके सुंदर भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती ला हाथ जोड़ के प्रणाम करे बर लगथे। राम, वही समय के बेरा कहाँ सिया राम। नारद मुनि रहे तेन भैया कैलाश पर्वत में पहुंच के सुंदर भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती ला हाथ जोड़ के कहन लगथे कहाँ सिया राम। पाँव परत हँव प्रभु, पाँव परत हँव माता, कहन लगथे कहाँ सिया राम। सुंदर भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती रहे तेन भैया आज नारद मुनि ला आशीर्वाद देवन लगथे कहाँ सिया राम। खुशी रह बेटा नारद, जुग जुग जियत रह बेटा नारद, जुग जुग जियत रह। कइसे बेटा नारद, अड़बड़ दिन म मोर धाम म आय हस बेटा नारद, का तोला मोर सुरता नइ आय का बेटा नारद, तोला मोर सुरता नइ आय का बेटा, कहन लगथे कहाँ सिया राम। आज भगवान भोलेनाथ के बात ला सुन के भैया नारद मुनि रहे तेन कहन लगथे कहाँ सिया राम। नारायण नारायण भगवान, हे प्रभु, मैं तीनों लोक के घुमैया, तीनों लोक के जनैया प्रभु, आज तोर दर्शन करे बर तोर पावा धरा धाम में आए हँव भगवान, तोर पावा धरा धाम में आए हँव, कहन लगथे कहाँ सिया राम। ओतका बात ला सुने भैया माता पार्वती रहे तेन मन में विचार करे बर लगथे कहाँ सिया राम। माता पार्वती नारद मुनि के तीर में जाके कथे, बेटा नारद, मोला एक बात बता दे बेटा नारद, ये तीनों लोक 14 भुवन में भगवान भोलेनाथ के शिव भक्ति करइया नारी कोन हरे बेटा? कहन लगथे कहाँ सिया राम। ओतका बात ला सुने भैया नारद मुनि रहे तेन कइसे माता पार्वती ला बतावन लगथे कहाँ सिया राम। माता, मैं तीनों लोक के 14 भुवन के किंजरइया माता, फिर मैं क्रांति नगर के रानी चगुना अउ राजा सियाल ला भगवान भोलेनाथ के शिव भक्ति करत ओकर जइसे नारी ये दुनिया में कोनो ला नइ देखे हँव माता, कहन लगथे कहाँ सिया राम। ओतका बात ला सुने माता पार्वती कथे, बेटा नारद, तैं कइसे गोठियाथस बेटा नारद? रात दिन भगवान भोलेनाथ के सेवा करत हँव, ओकर भक्ति करत हँव बेटा। आज ओ क्रांति नगर के रानी राजा आज मोर ले बढ़ के भक्ति होगे का बेटा? कहन लगथे कहाँ सिया राम। ओतका बात ला सुने नारद मुनि कथे, माता, ओमन तो निरंतर भगवान भोलेनाथ के सेवा करथे, निरंतर भक्ति करथे माता। ओकर जइसे भक्ति करइया तो ये दुनिया में कभू होय न कभू रहय, कहन लगथे कहाँ सिया राम। आज ओकर राज में तो अइसे हे माता कि भूखा ला भोजन खिलाथे, प्यासे ला पानी पिलाथे, अइसे ओकर राज दरबार हे, कहन लगथे कहाँ सिया राम। अइसे रानी राजा राजपाट चलाथे माता, अइसे कहिके बतावन लगथे कहाँ सिया राम। ओकर जइसे भक्ति करत हे संसार में कोनो नारी नइ हे, अइसे कहिके कहन लगथे कहाँ सिया राम। ओतका बात ला सुने माता पार्वती नारद मुनि बर गुस्सिया जथे। नारद मुनि डर के मारे अंतर ध्यान हो जथे। माता पार्वती रहे तेन भैया तरबर तरबर भगवान भोलेनाथ करा जाके भगवान भोलेनाथ ला कथे, सुना तो भोला, एक बात कथे मैं तोला, गुस्सिया झन भाई, नहीं तो डर लगथे अड़बड़ मोला। ओतका बात ला सुने माता पार्वती के बात ला सुन के भगवान भोलेनाथ कथे, पार्वती, का बात हे पार्वती? बता डार पार्वती, बता डार, काबर डर्रावत हस पार्वती? बता ना पार्वती, बता ना। कहन लगथे कहाँ सिया राम। आज माता पार्वती रहे तेन भैया भगवान भोलेनाथ ला कहन लगथे कहाँ सिया राम। स्वामी, आज नारद मुनि मोर अंगना में आय रिहिस स्वामी, आज मोरे बेटा होके मोरे अपमान करके चल दिस परमात्मा। जाव स्वामी, ओ क्रांति नगर के रानी राजा के परीक्षा लेके आओ। आज ओ रानी राजा के कारण नारद मुनि मोर अतका बड़ा अपमान कर दिस परमात्मा। जाव प्रभु, ओ रानी राजा के परीक्षा लेके आओ। कहन लगथे कहाँ सिया राम। आज माता पार्वती रहय तेन भैया, भगवान भोलेनाथ ल क्रांति नगर परीक्षा ले बर भेजे बर लगथे, कहो सिया राम। आज नारद मुनि रहय, आज माता पार्वती रहय तेन भगवान भोलेनाथ ल कथे, भगवान भोलेनाथ माता पार्वती ल कहन लगथे, कहो सिया राम। पार्वती, तैं नारद मुनि के बात ल काबर मानथस पार्वती? नारद मुनि तो ओती के बात ल जाके ओती बताथे पार्वती। तैं नारद मुनि के बात ल झन मान पार्वती, झन मान पार्वती। माता पार्वती कथे, स्वामी, आज नारद मुनि ओ रानी राजा के कारण बड़े अपमान कर दिस स्वामी। जाव स्वामी, ओ रानी राजा के परीक्षा लेके आहू। अइसे कहिके सुंदर माता पार्वती रहय तो रिसा के बइठ जथे, कहो सिया राम। भगवान भोलेनाथ माता पार्वती के रुसई ल देख के तीर म जाके कथे, पार्वती, ठीक हे पार्वती, मैं परीक्षा ले बर जावत हंव पार्वती, मगर आत ले तैं कोनो दूसर उपाय झन करबे पार्वती, तैं दूसर उपाय झन करबे पार्वती। कहन लगथे, कहो सिया राम। ये सुंदर भगवान भोलेनाथ रहय तेन भैया, आज जावत जावत साधु के भेष बना लेथे, कहो सिया राम। अउ साधु के भेष बना के भी आज भगवान भोलेनाथ रहय तेन आज क्रांति नगर में भी परीक्षा ले बर निकल पड़थे, कहो सिया राम। साधु संत के भेष बना के अउ चले भोलेनाथ हो राम, अउ भिक्षा ले बर जावन लागे, चले चामुंडा के द्वारे हो राम। राम चले चामुंडा के द्वारे हो राम, चले चामुंडा के द्वारे हो राम। राम चले चामुंडा के द्वारे हो राम, चले चामुंडा के द्वारे हो राम। राम भिक्षा ले बर जावन लागे, चले चामुंडा के द्वारे हो राम। भिक्षा ले बर जावन लागे, चले चामुंडा के द्वारे हो राम। सुंदर साधु महाराज रहय तो क्रांति नगर में जाके चिल्लाय बर लगथे, भिक्षा मिले माँ, भिक्षा मिले महतारी, भिक्षा मिले माँ, भिक्षा मिले महतारी, भिक्षा मिले माँ। अइसे प्रकार के साधु महाराज रहय तेन भैया, आज क्रांति नगर ल मांगत मांगत रानी के दुआरी म चल देथे, कहो सिया राम। रानी के दुआरी म जाके भैया आज साधु महाराज रहय तेन चिल्लावन लगथे, कहो सिया राम। भिक्षा मिले महतारी, भिक्षा मिले माँ, भिक्षा मिले महतारी, भिक्षा मिले दाई, कहन लगथे, कहो सिया राम। आज भैया साधु महाराज के आवाज ला सुन के रानी रहय तेन मने मन विचार करे बर लगथे, कहो सिया राम। देख तो परमात्मा, आज हमर दुआरी में भगवान बरोबर साधु महाराज आए हे, अइसे लगथे परमात्मा। आज ओला मैं ह भिक्षा दे बर नइ जाहूँ, तो अतका बड़ राजमहल के रानी कहवात हूँ, मोला बहुत बड़े पाप लग जाही भगवान। अइसे कहिके सुंदर रानी रहय तेन भैया, थाली में दाल चावल धर के दुआरी म निकले बर लगथे, कहो सिया राम। जइसे दुआरी म निकले भैया, साधु महाराज रहय तेन या दुआरी म खड़े रहय, कहो सिया राम। दुआरी म खड़े रहय तो सुंदर रानी रहय तेन भैया, हाथ जोड़ के साधु महाराज के चरण में गिरे बर लगथे, कहो सिया राम। पाँव परत हँव साधु महाराज, पाँव परत हँव, कहन लगथे, कहो सिया राम। सुंदर साधु महाराज रहय तेन भैया, आज आशीर्वाद देवन लगथे, कहो सिया राम। खुशी रह बेटी चामुंडा, जुग जुग जियत रह बेटी, कहन लगथे, कहो सिया राम। रानी चामुंडा कथे, साधु महाराज, आज सबके अंगना ले भिक्षा मांगत आवत हँव साधु महाराज, ये मोर हाथ के भिक्षा ला झोंक लेते साधु महाराज, ये मोर भिक्षा ला झोंक ले साधु महाराज। आज रानी के बात ला सुन के भैया, साधु महाराज रहय तेन मन में विचार करथे कि आज ये रानी के परीक्षा ले बर हे, कहन लगथे, कहो सिया राम। आज ये रानी के परीक्षा ले बर हे, अइसे कहिके रानी के दान ला देख के पाछू डहर घुचे बर लगथे, कहो सिया राम। जइसे पाछू डहर घुचथे भैया, रानी रहय तो सुंदर साधु महाराज ला कहन लगथे, कहो सिया राम। साधु महाराज, सबके भिक्षा ला झोंकत आवत हो साधु महाराज, मगर मोर भिक्षा ला देख के काबर पाछू डहर घुंचत हो साधु महाराज? का बात होगे साधु महाराज? का कारण हे साधु महाराज? कहन लगथे का हो सियाराम। वतका बात ला सुने साधु महाराज कथे, रानी, तोर हाथ के भिक्षा ला एकरे सेती नइ झोंकत हों रानी, कि तैं निसंतान हस, तोर एको झन लोग लइका नइ हे रानी। अगर तोर हाथ के भिक्षा ला झोंक लूं ना, तो मोला बहुत बड़े पाप लग जाही रानी। जा रानी, ये तो दाल चावल ला ले जा रानी। अइसे कहिके रानी ला कथे तो भइया, रानी के आँखी ले आंसू टपक पड़थे का हो सियाराम। रानी राहय तउन भइया आज साधु महाराज के चरण में गिर के साधु महाराज ला कहन लगथे का हो सियाराम। साधु महाराज, साधु महाराज, ये तुमन कइसे गोठियात हो साधु महाराज? साधु महाराज, ये आज मोर लोग लइका नइ हे तो का होइस साधु महाराज? ये मोर भिक्षा ला झोंक ले साधु महाराज। साधु महाराज, ये आज मोर लोग लइका रहते साधु महाराज, त ये आज मोर हाथ के भिक्षा ला झोंक लेते साधु महाराज। साधु महाराज, मोर भिक्षा ला झोंक ले साधु महाराज। साधु महाराज, अगर लकड़ी के बनाय के होतिस ना साधु महाराज, त बढ़ई करा जाके मैं लकड़ी के बना लेतेंव साधु महाराज। माटी के बनाय के होतिस ना साधु महाराज, त कुम्हार करा जाके माटी के बना लेतेंव साधु महाराज। साधु महाराज, ये दुनिया के मन कोनो मोला लोग लइका नइ दे साधु महाराज। साधु महाराज, ये मोर भिक्षा ला झोंक ले साधु महाराज, मोर भिक्षा ला झोंक ले साधु महाराज। रानी राहय तउन भइया आज रो रो के साधु महात्मा ला कहन लगथे का हो सियाराम। कलप कलप के रामा, रानी ह रोवत राम, साधु महाराज ला रामा, कहन लागे हो राम। साधु महाराज, ये मोर हाथ के भिक्षा ला झोंक ले साधु महाराज, मोर भिक्षा ला झोंक ले साधु महाराज। कलप कलप के रामा, रानी ह रोवत राम, साधु महाराज ला रामा, कहन लागे हो राम। साधु महाराज, ये मोर भिक्षा ला झोंक लेते साधु महाराज। साधु महाराज, साधु महाराज। झोंक लेते भिक्षा ला साधु, रानी ह कहत राम। झोंक लेते भिक्षा ला साधु, रानी ह कहत राम। साधु महाराज। काबर मोर भिक्षा ला साधु, काबर मोर भिक्षा ला साधु, तुमन नइ झोंकव राम। कलप कलप के हो रामा, रानी ह रोवत राम, साधु महाराज ला रामा, रानी ह कहत राम। साधु महाराज, मैं का करंव साधु महाराज? काकर दुआरी म जाके काकर लइका ला लानंव साधु महाराज? साधु महाराज, साधु महाराज, रात दिन भगवान भोलेनाथ के भक्ति करथन साधु महाराज, मगर भगवान ला हमर ऊपर दया नइ आय साधु महाराज। साधु महाराज, ये मोर भिक्षा ला झोंक ले साधु महाराज, मोर भिक्षा ला झोंक ले साधु महाराज। आज रानी के कलपई ला देख के साधु महाराज ला बड़ा दुख हो जथे का हो सियाराम। साधु महाराज राहय तउन भइया आज रानी के तीर म जाके अउ रानी ला कहन लगथे का हो सियाराम। रानी, आज तोर दुख ला देख के तो मोला बड़ा दुख होथे रानी। ला रानी, ये तोर भिक्षा ला दे रानी, अउ मैं तोला आशीर्वाद देत हंव, अउ एक ठो फल देत हंव रानी। ये फल ला रानी राजा दूनों झन आधा आधा फोर के खा लू ना, त इही दिन के आखिरी तुंहर घर में एक सुंदर बालक के किलकार होही रानी। ये मोर आशीर्वाद हे। कहन लगथे कहो सियाराम। अउ सुंदर साधु महाराज रहय तेन भैया, आज रानी ला सुंदर आशीर्वाद देवन लगथे कहो सियाराम। अउ सुंदर आशीर्वाद देवय भैया, ओ फल ला देवन लगथे कहो सियाराम। रानी रहय तेन भैया, आज साधु महाराज के सुंदर चरण में पाँव परे बर लगथे कहो सियाराम। पाँव परत हंव साधु महाराज, पाँव परत हंव, कहन लगथे कहो सियाराम। सुंदर साधु महाराज रहय तेन भैया, आशीर्वाद दे के अंतर ध्यान हो जथे कहो सियाराम। ये डहर रानी रहय तेन थारी ला धर के भीतर डहर प्रवेश करे बर लगथे। राजा सियाल आगू में आ जाथे, रानी ला कथे, रानी, तैं ये थाली ला धर के कहाँ गे रहे रानी, अउ कहाँ ले आवत हस रानी? अइसे कहिके रानी चांगुना ला पूछे तो रानी चांगुना रहय तेन भैया, सुंदर राजा सियाल ला बताए बर लगथे कहो सियाराम। स्वामी, आज हमर घर में ना एक सुंदर साधु महाराज आय रहिस स्वामी। आज मोर हाथ के भिक्षा ला झोंकिस हे स्वामी, अउ मोला आशीर्वाद दे हे स्वामी, अउ मोला एक ठो फल दे हे स्वामी। ये फल ला रानी राजा दूनों झन आधा आधा फोर के खा लेबो ना, त इही दिन के आत ले हमर घर में एक सुंदर बालक के किलकार गूंजही स्वामी। अइसे मोला आशीर्वाद मिले हे, कहन लगथे कहो सियाराम। अउ सुंदर रानी राजा रहय तेन भैया, ओ फल ला आधा आधा फोर के खाए बर लगथे कहो सियाराम। जइसे ओ फल ला आधा आधा फोर के खाथे भैया, रानी रहय तेन गर्भवती होवन लगथे कहो सियाराम। 1 महीना, 2 महीना कइसे बीते बर लगथे कहो सियाराम। ये दे नइ चमके, नइ चमके, नइ चमके काका सावन में बिजली नइ चमके राम, भादो बिना बरसा नइ होवय राम। ये दे नइ चमके, नइ चमके, नइ चमके काका सावन में बिजली नइ चमके राम, भादो बिना बरसा नइ होवय राम। रानी बिचारी सुंदर गर्भवती हे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 9 महीना, 9 दिन के हो जाथे। रानी एक सुंदर बालक ला जन्म देथे। ये बात राजा ला जब पता चलथे, तो राजा रहय तेन गजब खुश हो जाथे। अउ वही समय के बेरा कहो सियाराम, जइसे रानी एक बालक ला जन्म देथे भैया, आज क्रांति नगर के राजा के राज दरबार चमके बर लगथे कहो सियाराम। राजा के राज दरबार चमके बर लगथे तो राजा बड़ा खुश हो जाथे कहो सियाराम। आज ये अभागा ला 12 बछर के बाद में भगवान ह चिन्हिस अइसे लगथे, कहन लगथे कहो सियाराम। वाह परमात्मा, आज ये अभागा के कोरा में सुंदर बालक ला डार दे परमात्मा। वाह प्रभु, वाह परमात्मा, कहन लगथे कहो सियाराम। अउ सुंदर राजा रहय तेन भैया खुशी के मारे अपन मंत्री मन ला चिल्लाए बर लगथे कहो सियाराम। अरे मंत्री हो, जल्दी आओ मंत्री हो, जल्दी आओ, ये तुम्हर राजा के आज्ञा हे, कहन लगथे कहो सियाराम। चलो चलो मंत्री, राजा हा मोला बलावथे राम। चलो चलो मंत्री, राजा हा मोला बलावथे राम। चलो चलो मंत्री, राजा हा मोला बलावथे राम। राजा हा मोला बलावथे राम, राजा हा मोला बलावथे राम। राजा हा मोला बलावथे राम, राजा हा मोला बलावथे राम। राम, चलो चलो मंत्री, राजा हा मोला बलावथे राम। मंत्री मन कथे, चल मंत्री चल, हमर राजा काबर अब्बड़ बलावत हे, चल मंत्री, जल्दी चल। अइसे कहिके मंत्री मन भैया राज दरबार में आए बर लगथे। राम, अउ उही समय के बेरा कहाँ सिया राम। मंत्री मन रहय तेन भैया आज राज दरबार में आके सुंदर हाथ जोड़ के राजा के चरण में गिरे बर लगथे कहाँ सिया राम। पाँव परत हन राजा साहब, पाँव परत हन। कहन लगथे कहाँ सिया राम। राजा रहय तेन भैया मंत्री मन ला आदर के साथ उठाए बर लगथे कहाँ सिया राम। खुशी रहा मंत्री हो, उठो मंत्री हो, उठो। कहन लगथे कहाँ सिया राम। आज मंत्री मन रहय तेन भैया राजा साहब ला कहन लगथे कहाँ सिया राम। हे राजा साहब, आज हमन ला अतका काबर चिल्लात हस राजा साहब? का कारण होगे राजा साहब? बताओ ना राजा साहब, बताओ। कहन लगथे कहाँ सिया राम। वतका बात ला सुने भैया राजा रहय तेन आज मंत्री मन ला कहन लगथे कहाँ सिया राम। हे मंत्री हो, आज 12 बछर के बाद भी हमर रानी एक सुंदर बालक ला जन्म दे मंत्री हो। आज ओकरे खुशी में तुमन ला ये क्रांति नगर के जम्मो ग्रामवासी मन ला निमंत्रण देना हे मंत्री हो कि काली घर में, हमर घर में सुंदर नामकरण के बेरा हे। जाओ मंत्री हो, ये जम्मो ग्रामवासी मन ला निमंत्रण दे दो मंत्री हो। अउ उही डहर ले पंडित महाराज ला घलो धर के लहू। कहन लगथे कहाँ सिया राम। अउ सुंदर मंत्री मन रहय तेन भैया राजा के आज्ञा माने, अउ सुंदर क्रांति नगर में जावन लगथे कहाँ सिया राम। जो आज्ञा राजा साहब, अभी हमन ये क्रांति नगर के जम्मो ग्रामवासी मन ला निमंत्रण दे के आवत हन राजा साहब। अइसे कहिके मंत्री मन रहय तेन भैया सुंदर जावन लगथे कहाँ सिया राम। सिया राम भजो मोर भैया रामा भजो, सिया रामा भजो, सिया रामा। सिया राम भजो मोर भैया रामा भजो, सिया रामा भजो, सिया रामा। भजो मोर भैया रामा भजो, सिया रामा भजो, सिया रामा। मंत्री मन रहय तेन भैया सुंदर क्रांति नगर में जाके चिल्लाए बर लगथे, सुनो, सुनो, हमर राजा के घर नानचुन अतरी जर गुड्डू आए हे, तेकर आज नामकरण हे, सब झन ला आना हे। हो, सुनो, सुनो, हमर राजा के घर नानचुन अतरी जर गुड्डू आए हे, तेकर आज नामकरण हे, जम्मो ग्रामवासी मन ला निमंत्रण हे। हो, अइसे प्रकार के चिल्ला के भैया आज मंत्री मन रहय तेन पंडित महाराज के दुआरी में जाके चिल्लाए बर लगथे कहाँ सिया राम। अगर ये गा पंडित महाराज, घर में नइ हस का गा, चला ना पंडित महाराज, तोला हमर राजा साहब बलावत हे पंडित महाराज, कहन लगथे कहाँ सिया राम। आज भैया पंडित महाराज रहय तेन मंत्री मन के आवाज ला सुन के दुआरी में निकल के देखन लगथे कहाँ सिया राम। मंत्री मन ला देख के आज पंडित महाराज रहय तेन कहन लगथे कहाँ सिया राम। सुंदर मंत्री मन रहय तेन भैया पंडित महाराज के चरण में स्पर्श करे बर लगथे कहाँ सिया राम। पाँव परत हन पंडित महाराज, पाँव परत हन। खुशी रहा मंत्री हो, जुग जुग जियत रहा मंत्री हो, कहन लगथे कहाँ सिया राम। आज मंत्री मन ला देख के भैया पंडित महाराज रहय तेन सुंदर अकन कहन लगथे कहाँ सिया राम। का बात होगे मंत्री हो, आज काबर मोर अंगना में आ हो पंडित मंत्री हो, का बात होगे मंत्री हो, बताओ ना मंत्री हो, बताओ, कहन लगथे कहाँ सिया राम। वतका बात ला सुने भैया आज पंडित महाराज ला सुंदर मंत्री मन कहन लगथे कहाँ सिया राम। हे पंडित महाराज, चल ना, तोला हमर राजा साहब बलावत हे। काबर? राजा के घर में एक सुंदर बालक ह जन्म ले, ओकर नामकरण करे बर तोला बलावत हे। कहन लगथे कहाँ सिया राम। आज वतका बात ला सुने भैया पंडित महाराज बड़ा गदगद हो जाथे कहाँ सिया राम। अब बड़ा गदगद होके भैया आज मंत्री मन ला कहन लगथे कहाँ सिया राम। राजा के का काम पड़े हे, अउ मंत्री बलावत हे राम। अउ राजा के का काम पड़े हे, अउ मंत्री बलावत हे राम। राम, अउ हाँस के मीठी गोठियावत हे मंत्री, राजा बलावत हे राम। हाँस के मीठी गोठियावत हे मंत्री, राजा बलावत हे राम। राजराय पंडित महाराज ला बताथे कि राजा के घर में एक सुंदर बालक जन्म ले हे। ये बात ला सुन के पंडित महाराज गजब खुश हो जाथे। राम, अउ वही समय के बेरा कहूँ सिया राम। आज राजा के घर में सुंदर बालक जन्म ले, ये बात ला सुन के पंडित महाराज गजब खुश हो जाथे कहूँ सिया राम। हे मंत्री हो, आज 12 बछर के बाद भी हमर रानी दाई ला भगवान ह चिन्हिस जइसे लगथे मंत्री हो। ले चलो मंत्री हो, चलो जल्दी जाबो, कहन लगथे कहूँ सिया राम। अउ सुंदर मंत्री मन रहय अउ पंडित महाराज रहय, तन भैया खुशी के मारे गदगद होके अउ कइसे जावन लगथे कहूँ सिया राम। अउ जावत जावत मंत्री अउ पंडित महाराज रहय, तन नाचत कूदत जावन लगथे कहूँ सिया राम। आज खुशी के मारे मंत्री मन रहय, तन भैया अउ पंडित महाराज नाचत गावत कइसे राज दरबार पहुँचे बर लगथे कहूँ सिया राम। मोला जाना हे राम, अउ राजा के दरबार। मोला जाना हे राम, मोला जाना हे राम, राजा के दरबार। मोला जाना हे राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, राजमहल में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, राजमहल मा जाना हे। मोला जाना हे राम, राजा के दरबार। मोला जाना हे राम, मोला जाना हे। सुंदर पंडित महाराज ला धर के सुंदर राजभवन में पहुंचे बर लगथे। राम, अउ वही समय के बेरा कहूँ सिया राम। आज मंत्री मन रहय तन भैया सुंदर पंडित महाराज ला बला के लाथे कहूँ सिया राम। अउ सुंदर मंत्री मन रहय तन भैया राजा ला जाके बताए बर लगथे कहूँ सिया राम। हे राजा साहब, आज हमन ये क्रांति नगर के जम्मो ग्रामवासी मन ला निमंत्रण दे डरे राजा साहब, अउ उही डहर ले पंडित महाराज ला घलो धर के लाहन। अतका बात ला सुने भैया, आज राजा रहय तन रानी राजा सुंदर दुआरी मा निकले बर लगथे कहूँ सिया राम। दुआरी मा निकल के देखे त सुंदर पंडित महाराज खड़े रहय। रानी राजा चरण में गिरे बर लगथे। पाँव परत हन पंडित महाराज, पाँव परत हन, कहन लगथे कहूँ सिया राम। अउ सुंदर पंडित महाराज रहय तन भैया रानी राजा ला आशीर्वाद देवय अउ उठाए बर लगथे कहूँ सिया राम। खुशी रहा रानी राजा, खुशी रहा, कहन लगथे कहूँ सिया राम। वाह रानी राजा, आज तुँहर बालक आए हे, ये बात ला सुन के मोर मन ह गदगद हो गे रानी राजा। आज तुँहर जइसे रानी राजा ला आज भगवान ह 12 बछर के बाद म चिन्हिस अइसे लगथे रानी राजा। अइसे कहिके सुंदर कथे तो रानी राजा रहय तन भैया पंडित महाराज ला सुंदर भीतर डहर बलावन लगथे कहूँ सिया राम। अउ सुंदर भीतर डहर बला के भैया पंडित महाराज ला आदर के साथ बइठारे बर लगथे कहूँ सिया राम। अउ सुंदर आदर के साथ बइठार के भैया सुंदर रानी रहय तन बालक ला पंडित महाराज के गोदी मा देवन लगथे कहूँ सिया राम। पंडित महाराज के गोदी मा देथे तो पंडित महाराज बालक ला देख के कहन लगथे कहूँ सिया राम। वाह रानी, वाह राजा, आज तोर बेटा तो बड़ा सुंदर हे रानी राजा, जइसन तुमन हो, वइसन तोर बेटा हे। जइसे आज तैं राजपाट ला चलात हस, ये प्रजा ला देखत हस रानी राजा, अइसे आज तोर बेटा घलो ये राजपाट ला चलही, ये प्रजा मन ला देखही। अइसे कहिके पंडित महाराज रहय तन रानी राजा ला कहन लगथे कहूँ सिया राम। वतका बात ला सुने रानी चांगुना कथे, पंडित महाराज, अड़बड़ जान होगे, काला काला गोठियावत हो पंडित महाराज, मगर मोर बेटा के का नाम रही पंडित महाराज, तेला तो बताओ पंडित महाराज। कहन लगथे कहूँ सिया राम। सुंदर पंडित महाराज रहय तन भैया सुंदर वेद पुराण देखे बर लगथे कहूँ सिया राम। अउ सुंदर देख के भैया रानी के बालक के नाम उच्चार करे बर लगथे कहूँ सिया राम। पंडित महाराज कथे, रानी, तोर बेटा के नाम तो च अक्षर से शुरू होथे रानी। अइसे कहिके रानी ला बजाथे तो रानी राहय तउन भैया अपन बालक ला गोदी म धर के कथे, बेटा चिल्ला, बेटा, वाह मोरे लाल, कतका सुंदर तोर नाम हे बेटा, चिल्ला। कहन लगथे कहाँ सियाराम। वतका बात ला सुने भैया, आज रानी राजा राहय तउन सुंदर कहन लगथे कहाँ सियाराम। आज रानी राजा राहय तउन भैया, आज खुशी के मारे पंडित महाराज ला कहन लगथे कहाँ सियाराम। रानी राजा राहय तउन भैया, आज बालक के नाम उच्चार करे बर बड़ा खुशी हो जाथे कहाँ सियाराम। बोले लखन सिया रामचंद्र की, बोल मोर मुकुट बंसी वाले की। बोले लखन सिया रामचंद्र की। आज रानी राजा राहय तउन भैया सुंदर बालक के नामकरण करे बर कइसे तैयारी होवन लगथे कहाँ सियाराम। सुंदर पंडित महाराज कथे, रानी राजा, आज तोर नाम हे चांगुना, राजा के नाम हे चिल्ला, तोर बेटा के नाम हे चिल्ला रानी राजा। आज तुंहर जइसे रानी राजा ला तो धन्य हे। आज निरंतर भगवान भोलेनाथ के भक्ति करे। आज 12 बछर के बाद म भगवान भोलेनाथ तुमन ला चिन्हिस रानी राजा। अइसे कहिके रानी राजा ला सुंदर कथे भैया, आज रानी राजा राहय तउन आज ये ग्रामवासी मन ला खवाना पियाना करे, पंडित महाराज के विदा करे बर लगथे कहाँ सियाराम। अउ रानी राजा राहय तउन भैया, आज बालक ला सुंदर खेलावन लगथे कहाँ सियाराम। रानी राजा राहय तउन भैया, आज बालक ला सुंदर खेलावन अउ सुंदर गांव के मन घलो खेलाय बर लगथे कहाँ सियाराम। रामा भजो रामा सिया राम भजो रामा सिया राम भजो राम, ललना रामा भजो रामा सिया राम भजो रामा सिया राम भजो राम। रामा भजो रामा सिया राम भजो रामा सिया राम भजो राम, ललना रामा भजो रामा सिया राम भजो राम। रानी राजा सुंदर बालक ल खेलावत रहय, आज रानी के लइका, सबके लइका दिन दिन जाथे बाढ़े बाढ़े, रानी के चांगुना के लइका दिन दिन बाढ़े बर लगथे। रानी राजा सुंदर बालक ल खेलावत रहय। अउ उही समय के बेरा कहाँ सियाराम, आज सबके लइका आठे पाठे बाढ़े भैया, आज रानी के लइका दिन दिन बाढ़े बर लगथे कहाँ सियाराम। काबर कि रानी के लइका वरदानी आवय, एकरे सेती रानी के लइका दिन दिन बाढ़े बर लगथे कहाँ सियाराम। सुंदर रानी राजा रहय तउन भैया, आज बालक ला खेलावन लगथे कहाँ सियाराम। सुंदर बालक ला रहय तउन भैया, रानी राजा रहय तउन आज रेंगाय बर अपन दुवारी म सिखोवन लगथे कहाँ सियाराम। मोर लाला बेटा, मोर लाला, मोर लाला राजा, मोर लाला। मोर लाला बेटा, मोर लाला, मोर लाला राजा, मोर लाला। सुंदरी ये दिन रानी ह राम, बालक ला ये खेलावय राम। बालक ला ये दिन रानी ह राम, कइसे ये खेलावय राम। सुंदर रानी अउ राजा ह राम, बालक ला ये खेलावय राम। मोर लाला बेटा, मोर लाला, मोर लाला राजा, मोर लाला। रानी राजा रहय तउन भैया, सुंदर बालक ला ला खेलावत रहय, नानचुन बालक रहय तउन भैया। रानी राजा के तीर में जाके रानी राजा ला कथे, माँ, हे माँ, सुन ना माँ, या जब्बर जान होगे, मोला खेलावत हस माँ। राम, अउ उही समय के बेरा कहूँ सिया राम। नानचुन बालक रहय तउन भैया, आज अपन माता पिता ला कहन लगथे कहूँ सिया राम। माँ, अड़बड़ जान होगे, मोला खेलावत हस माँ। आज हमर भगवान इष्ट देव के पूजा करे बर नइ जान का माँ? चल ना माँ, हमर भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करे बर जाबो माँ। वतका बात ला सुने रानी राजा अपन बेटा ला सीने से लगा के, बेटा चिल्ला, वाह मोर लाल, बेटा, या तोर आय के खुशी में भगवान ला घलो भुला गे रेहेन बेटा। बेटा, चल बेटा, या तैं हमन ला सुरता करा दे मोर लाल। चल बेटा, भगवान भोलेनाथ के मंदिर में जाके भगवान भोलेनाथ ला मनाबो बेटा। अइसे कहिके रानी राजा रहय तउन भैया, सुंदर भगवान भोलेनाथ के मंदिर में जाके भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करे बर लगथे कहूँ सिया राम। रानी राजा तीनों परानी आज भैया भगवान भोलेनाथ के मंदिर में जाके पूजा पाठ करे बर लगथे कहूँ सिया राम। वही समय के बेरा में भैया नारद मुनि रहय तउन बीना बाजा धरे गुणगान करत क्रांति नगर में घूमत घामत आवन लगथे कहूँ सिया राम। श्रीमन नारायण नारायण नारायण। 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 नारद मुनि रहय तउन भैया, बीना बजा धरे गुणगान कर आज क्रांति नगर में पहुंचे बर लगथे। राम, अउ उही समय के बेरा कहूँ सिया राम। नारद मुनि रहय तउन भैया, बीना बजा धरे गुणगान करत क्रांति नगर में पहुंच जथे कहूँ सिया राम। रानी राजा ला देख के भैया आज नारद मुनि बड़ा गदगद हो जथे कहूँ सिया राम। रानी राजा ला देख के कथे, वाह रानी, वाह राजा, आज तुंहर जइसे भक्ति करइया ला तो धन्य हे रानी राजा। जब ले भगवान भोलेनाथ ह तुमन ला पुत्र प्राप्ति के वरदान दिहे रानी राजा, तब ले आज तुंहर भक्ति ह तिगुना होगे। ये बात ला जाके भगवान भोलेनाथ ला बताहूँ तो भगवान भोलेनाथ कतका खुश हो जाही रानी राजा। अइसे कहिके नारद मुनि रहय तउन भैया, आज भगवान भोलेनाथ करा जावन लगथे कहूँ सिया राम। आज नारद मुनि रहय तउन भैया, बीना बजा धरे गुणगान करत कैलाश पर्वत जावन लगथे कहूँ सिया राम। नारद मुनि रहय तउन भैया, बीना बजा धरे गुणगान करत कैलाश पर्वत पहुंचे बर लगथे कहूँ सिया राम। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। नारद मुनि रहय तउन भैया, बीना बजा धरे गुणगान करत कैलाश पर्वत में पहुंचथे। कैलाश पर्वत में पहुंच के सुंदर माता पार्वती अउ भगवान भोलेनाथ ला हाथ जोड़ के प्रणाम करे बर लगथे। नारद मुनि रहय तउन भैया, भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती ला हाथ जोड़ के प्रणाम करे बर लगथे कहूँ सिया राम। पाँव परत माता, पाँव परत पिता, कहन लगथे कहूँ सिया राम। आज माता पार्वती रहय तउन मन में विचार करे कि आज नारद मुनि आहे, जरूर कहीं ना कहीं कारण हे, कहन लगथे कहूँ सिया राम। माता पार्वती नारद मुनि के तीर म जाके कथे, बेटा नारद, अब मोला बता बेटा नारद, वो क्रांति नगर के रानी शकुना मोर ले बढ़ के भक्ति हो गे का बेटा? कहन लगथे कहो सियाराम। वतका बात ल सुने नारद मुनि कथे, माता, जब ले भगवान भोलेनाथ ह रानी राजा ल पुत्र प्राप्ति के वरदान देहे रानी राजा, तब ले ना रानी राजा के भक्ति तिगुना हो गे माता। अइसे कहिके माता पार्वती ल कथे त माता पार्वती रहत खिसिया जथे कहो सियाराम। माता पार्वती कथे, बेटा नारद, ते कइसे गोठियाथस बेटा नारद? आज रात दिन भगवान भोलेनाथ के भक्ति करत हों, ओकर पूजा पाठ करत हों बेटा नारद। आज वो रानी राजा मोर ले बढ़ के भक्ति होगे बेटा नारद। अइसे कहिके माता पार्वती रहय तो न भइया गुस्सिया जथे, तो नारद मुनि अंतर ध्यान हो जथे कहो सियाराम। ये डहर माता पार्वती रहय तो न भगवान भोलेनाथ के तीर म जाके भगवान भोलेनाथ ला कहन लगथे कहो सियाराम। स्वामी, आज नारद मुनि मोर अंगना में आय रहिस स्वामी। स्वामी, आज वो रानी राजा के कारण मोर अतका बड़ा अपमान करके चल दिस स्वामी। जाव स्वामी, वो रानी राजा के परीक्षा लेके आहू। अइसे कहिके माता पार्वती भगवान भोलेनाथ ला कथे, तो भगवान भोलेनाथ माता पार्वती ला कहन लगथे कहो सियाराम। पार्वती, ते नारद मुनि के बात ला काबर मानथस पार्वती? नारद मुनि के बात ला, एती के बात ला ओती जाके बताथे पार्वती। ते नारद मुनि के बात ला झन मान पार्वती, झन मान पार्वती, कहन लगथे कहो सियाराम। माता पार्वती कथे, स्वामी, तुमन वो रानी राजा ला पुत्र प्राप्ति के वरदान ला दे दे स्वामी। आज ओकरे कारण नारद मुनि मोर अतिक बड़ा अपमान करके चल दिस स्वामी। जाव स्वामी, वो रानी राजा के परीक्षा लेके आहू। अइसे कहिके भगवान भोलेनाथ ला मजबूर कर देथे कहो सियाराम। भगवान भोलेनाथ रहय तो न भइया, आज माता पार्वती की जिद के कारण रानी राजा के परीक्षा ले बर निकल पड़थे कहो सियाराम। जइसे भगवान भोलेनाथ रहय तो परीक्षा ले बर निकले, माता पार्वती मन में विचार करे बर लगथे कहो सियाराम। वो दारी भगवान भोलेनाथ ह रानी राजा के परीक्षा ले बर गे रहिसे, तो ओला पुत्र प्राप्ति के वरदान दे दे रहिस, कहन लगथे कहो सियाराम। एकर ले महूं एकर संग म जाहूं, अइसे कहिके भगवान भोलेनाथ ला कहन लगथे कहो सियाराम। स्वामी, सुनत हो स्वामी, ओ दारी तुमन परीक्षा ले बर गे रहे, त रानी राजा ला पुत्र प्राप्ति के वरदान ला दे दे रहे स्वामी। ये दारी महूं तोर संग म जाहूं स्वामी, अइसे कहिके कहन लगथे कहो सियाराम। तो भगवान भोलेनाथ के अर्धांग में समा के माता पार्वती रहय तो न भइया, आज रानी राजा के परीक्षा ले बर जावन लगथे कहो सियाराम। जावत जावत भगवान भोलेनाथ रहय तो न भइया, आज अवघट के भेष बना लेथे कहो सियाराम। अउ अवघट के रूप बना के भइया आज क्रांति नगर में जावन लगथे कहो सियाराम। अवघड़ दानी के भेष बना के अउ चले भोलेनाथ हो राम, अउ परीक्षा ले बर जावन लागे रानी शकुना के द्वारे हो राम। चले शकुना के द्वारे हो रामा, चले शकुना के द्वारे हो राम। चले शकुना के द्वारे हो रामा, चले शकुना के द्वारे हो राम। परीक्षा ले बर जावन लागे, चले शकुना के द्वारे हो राम। सुंदर भगवान भोलेनाथ रहय तो न भइया, अवघट के रूप ला धर के सुंदर रानी के दुआरी मा जाके चिल्लाय बर लगथे, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन। राम, अउ उही समय के बेरा कहो सियाराम। आज अवघड़ बाबा रहय तो न भइया रानी के दुआरी मा जाके चिल्लाय बर लगथे कहो सियाराम। अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, कहन लगथे कहो सियाराम। रानी राजा रहय तो न भइया अवघट के आवाज ला पाके अउ सुंदर दुआरी मा निकले बर लगथे कहो सियाराम। अउ सुंदर दुआरी म निकल के देखय तो भैया दुआरी म अवघट बाबा खड़े रहय। कहाँ सिया राम। रानी राजा रहय तेन भैया आज सुंदर अवघट बाबा के पाँव परे बर लगथे। कहाँ सिया राम। दुआरी म जाके अवघट बाबा के हाथ जोड़ के कथे, पाँव परत हन अवघट बाबा, पाँव परत हन। कहन लगथे। कहाँ सिया राम। सुंदर अवघट बाबा रहय तेन भैया, खुशी रह रानी राजा जुग जुग जियत रह कहन लगथे। कहाँ सिया राम। रानी राजा कथे, बाबा, ये तो हमर भाग्य हे बाबा कि आज हमर दुआरी म आव बाबा, आव बाबा, भीतर डाहर प्रवेश करो बाबा, आव बाबा, कहन लगथे। कहाँ सिया राम। रानी राजा के बात ला सुने भैया, आज अवघट बाबा रहय तेन रानी राजा ला कहन लगथे। कहाँ सिया राम। सुन ले रानी, सुन ले राजा, मैं आज भूखा हूँ अउ मैं सुने हूँ तोर राज में भूखा ला भोजन खिलाथे, प्यासे ला पानी पिलाथे। आज मैं भूखा हूँ रानी राजा, मोला खिलाना हे तो भोजन खिला रानी राजा, भोजन खिला, मैं भूखा हूँ। कहन लगथे। कहाँ सिया राम। वतका बात ला सुने भैया, आज रानी राजा रहय तेन चरण में गिर के कथे, बाबा, वाह बाबा, ये तो हमर भाग्य हे बाबा कि आज हमर दुआरी म भोजन के मांग करे बाबा। ठीक हे बाबा, अब भीतर डहर बइठो बाबा, मैं अभी भोजन बना के लावत हूँ बाबा, अभी भोजन बना के लावत हूँ। कहन लगथे। कहाँ सिया राम। अउ सुंदर रानी राजा रहय तेन भैया, आज अवघट बाबा ला बइठार के सुंदर भोजन बनाए बर जावन लगथे। कहाँ सिया राम। रानी रहय तेन भैया रसोई घर में जाके सुंदर 56 प्रकार 36 भोग बना के लावन लगथे। कहाँ सिया राम। 56 प्रकार 36 भोग बना के भैया रानी ह रहय तेन अवघट बाबा के आगू में मड़ावन लगथे। कहाँ सिया राम। अवघट बाबा के आगू में मड़ा के कथे, बाबा, ये भोजन ल ग्रहण करो बाबा, ये भोजन ल खाओ बाबा। अइसे कहिके बाबा ल कथे तो अवघट बाबा रहय तेन भोजन ल देखथे, सादा भोजन ल देख के आज रानी ऊपर चिल्लावन लगथे। कहाँ सिया राम। अवघट बाबा कथे, रानी, मैं अघोर पंथी हूँ, मांस के आहार करथों। अगर खिलाना हे तो मोला मांस वाले भोजन खिला, नहीं तो मैं जावत हूँ रानी। अइसे कहिके रानी राजा ला कथे तो रानी राजा रहय तेन भैया, आज अवघट बाबा के चरण में गिरे बर लगथे। कहाँ सिया राम। अवघट बाबा के चरण में गिर के कथे, बाबा, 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 अब हमर घर ले भूख लागत झन जा बाबा। अब मांस वाले बात करथो बाबा। ठीक हे बाबा, तुमन बइठो बाबा, मैं अभी जंगल जात हूँ बाबा। कोन से जानवर के मांस ल खाहू, मोला बता दे बाबा। शेर, बघवा, भालू, हिरन, मिरगा, पशु, पक्षी, कोन से जंगल के जानवर के मांस ल खाहू बाबा? मैं अभी जंगल जाके शिकार करके लावत हूँ बाबा। वतका बात ल सुने अवघट बाबा कथे, राजा, मैं कोनो जंगल के जानवर के मांस नइ खांव, न कोनो पशु पक्षी के मांस नइ खांव। अगर खिलाना हे तो मोला शुद्ध मांस वाले भोजन खिला, तब मैं खाहूं। अइसे कहिके रानी राजा ला आज भैया विवश कर देथे। कहाँ सिया राम। रानी राजा रहय तेन भैया आज अवघट बाबा के चरण में गिर के कहन लगथे। कहाँ सिया राम। बाबा, बाबा, न तो कोनो जंगल के जानवर के मांस खांव, न तो कोनो पशु पक्षी के मांस खांव बाबा। बाबा, ये रानी राजा के शरीर आपके आगू में बाबा, ये रानी राजा के मांस ल खा ले बाबा, अउ अपन भूख मिटा ले बाबा। बाबा, तोला का चीज ल खवाबो बाबा, का चीज ल खवाबो बाबा? बाबा, काला खवावंव साधु तोला, काला खवावंव राम, काला खवावंव साधु तोला, काला खवावंव राम, बिना खाए नहीं जावन देवंव, काला खवावंव राम, बिना खाए नहीं जावन देवंव, काला खवावंव राम। काला। रानी राजा सुंदर हाथ जोड़ के अवघट बाबा ला कथे, बाबा, का चीज के मांस ला तोला खवाबो बाबा? बाबा, मैं तो ये कोनो राम, ओही समय के बेरा कहूँ सिया राम। रानी राजा रहत हन भैया, चरण में गिर के कहन लगथे कहूँ सिया राम। अवघट बाबा, न तो रानी के मांस ला खाओं, न तो राजा के मांस ला खाओं बाबा। त तोला खिलाबो, त खिलाबो काला बाबा, काला खवाबो बाबा? तुही मन बताओ बाबा, तुमन शुद्ध मूस जीव के मांस ला खाबो कथो बाबा। त तुही मन बताओ बाबा, कोन से जीव के मांस ला खाहू बाबा? ओ जीव के मांस ला लाके तोला खवाबो बाबा। अइसे कहिके रानी राजा रहत हन भैया, चरण में गिर के कहन लगथे कहूँ सिया राम। ओतका बात ला सुने भैया, अवघट बाबा रहत हन रानी राजा ला कहन लगथे कहूँ सिया राम। सुन ले रानी, सुन ले राजा, पहिली मोला वचन दे, तब मैं अपन पसंद ला बताहूँ रानी राजा, तब मैं अपन पसंद ला बताहूँ। कहन लगथे कहूँ सिया राम। आज रानी राजा रहत हन भैया, अवघट बाबा के आगू में वचन हरे बर लगथे कहूँ सिया राम। हे अवघट बाबा, हमन तोला वचन देवत हन बाबा, जे जीव के मांस ला खाहू ना, ओ जीव ला हमन तोला बला के खवाबो बाबा, उही जीव के मांस ला खवाबो बाबा, ये हमन वचन देवत हन बाबा। अइसे कहिके आज रानी राजा रहत हन भैया, वचन हरे बर लगथे कहूँ सिया राम। अवघट बाबा मुस्कुरा के कथे, वाह रानी, वाह राजा, ठीक हे रानी राजा, आज तुमन ला वचन दे हँव, अउ अपन वचन के पालन नइ करहू ना, त तुमन ला बहुत बड़े पाप लग जाही, अउ मोर सराप घलो उतर जाही। अइसे कहिके अवघट बाबा कथे त भैया, रानी राजा रहत हन अवघट बाबा ला कहन लगथे कहूँ सिया राम। ठीक हे बाबा, तुमन अपन पसंद ला बताओ बाबा, हम वचन दे हन, तुंहर पसंद ला पूरा करबो बाबा। अइसे कहिके रानी राजा कथे त अवघट बाबा रहत हन रानी राजा ला कहन लगथे कहूँ सिया राम। अवघट बाबा कथे, ठीक हे रानी, ठीक हे राजा, त मैं अपन पसंद ला बतावत हँव। सुन ले रानी, सुन ले राजा, तोर बेटा हे चिल्ला, जे 5 साल के होगे, ओकर सुंदर सुंदर गोड़ हाथ हे, कोमल कोमल मुँह कान हे, अगर खिलाना हे तोर बेटा चिल्ला के मांस ला खिला रानी राजा, तब मैं ह खाहूँ। अतका बात ला सुने रानी राजा चरण में गिर के, बाबा, बाबा, नहीं बाबा, ये तुमन का चीज ला मांग डरे बाबा? बाबा, ये लोग लइका के खातिर तो हमन तरह तरह के हन बाबा। बाबा, ये लइका के खातिर तो ये दुनिया के मन मोला निसंतान किहिस बाबा, मोला बांझ किहिस बाबा। बाबा, मोर बेटा ला छोड़ दे बाबा, ये रानी के मांस ला खा ले बाबा, अउ तोर भूख मिटा ले बाबा। ओतका बात ला सुने अवघट बाबा कथे, रानी, ये बात ला तोला पहिली ले सोचना हे। अउ मोला वचन देके अपन वचन के पालन नइ करत हे। त ठीक हे रानी राजा, त मैं जावत हँव। फेर सोच ले रानी राजा, मोला वचन दे हव, अउ अपन वचन के पालन नइ करत हव। त सुन ले रानी राजा, आज मोर सराप तुंहर ऊपर उतर जाही। अइसे कहिके रानी राजा ला कथे त रानी राजा रहत हन भैया, अवघट बाबा के चरण में गिरे बर लगथे कहूँ सिया राम। अवघट बाबा के चरण में गिर के कथे, बाबा, नहीं, नहीं बाबा, हमन ला अतका बड़ा श्रापित मत करो बाबा। ठीक हे बाबा, ये संसार में 12 बछर पहिले अइसने रहेन बाबा, बिगर संतान के रहि जाबो बाबा, फेर हमन ला श्रापित मत करो बाबा। ठीक हे बाबा, मैं अभी अपन बेटा ला बलात हँव बाबा, तुमन बइठो बाबा, मैं अपन बेटा ला अभी बलावत हँव बाबा। अइसे कहिके रानी राजा रहत हन भैया, आज अवघट बाबा ला बइठार के सुंदर अपन बेटा ला चिल्लाए बर लगथे कहूँ सिया राम। बेटा चिल्ला रे, बेटा, तैं कहाँ खेलत होबे मोर लाल? ते तोर माँ के आवाज ला सुन के आ जाते बेटा। ये तोर माँ ह बलावत हे मोर लाल, ते आ जाते बेटा, ते आ जाते मोर लाल। बेटा चिल्ला, तैं आबे, आबे रे मोर मयारू बेटा, तैं आबे, आबे रे मोर राजा बेटा, दाई तोर बलावत ना, तैं आबे, आबे रे मोर मयारू बेटा, दाई तोर बलावत ना। दाई तोर बलावत रे, मैया तोर बलावत ना। रानी चांदना कथे, बेटा चिल्ला रे, ते कहाँ चला वाते ना। दाई तोर बलावत रे, मैया तोर बलावत ना। तैं आबे, आबे रे मोर मयारू बेटा, दाई तोर बलावत ना। रानी चांदना अपन बेटा ला चिल्लाए बर लगथे, बेटा चिल्ला रे। नानचुन बालक आवाज ला सुने, अपन माँ के आवाज ला सुन के बालक दौड़त आवे कथे, माँ, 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 तैं आज मोला काबर चिल्लावत हस माँ? का बात होगे माँ? का बात होगे माँ? बता ना माँ, बता ना वो। आज बालक के बात ला सुने रानी चांगुना अपन बेटा ला सीने से लगा के कथे, बेटा, मोर लाल, मैं का करूं बेटा? आज तोला नहीं देखत हंव, आंखी तरसथे मोर लाल। चल बेटा, घर डहर चल मोर लाल। अइसे कहिके रानी रहय तउन भैया, आज बालक ला धर के सुंदर अवघट बाबा के आगू में ले जाके खड़ा कर देथे। कहो सियाराम। अवघट बाबा के आगू में लाके खड़ा कर देथे, तो अवघट बाबा ला कहन लगथे, कहो सियाराम। बाबा, ये लो बाबा, मोर बेटा तुंहर आगू में खड़े हे बाबा। एला मोर आगू में कहीं झन करू बाबा, एला कोई जगह ले जाके खा लू बाबा, एला मोर आगू में कहीं झन करू बाबा। अवघट बाबा कथे, रानी, कहीं ये बालक ला ले जाके जंगल में कच्चा मांस खाऊंगा। अगर खिलाना है तो तोर बेटा ला कुटी कुटी काट के सब्जी बना दे, तब मैं खाऊंगा। वतका बात ला सुने रानी राजा चरण में गिर के कथे, बाबा, बाबा, कइसे गोठियाथो बाबा? जेन बेटा ला 9 महीना ले कोख में रखे रहेंव बाबा, 5 साल ले अपन अंगना में खेलाएंव बाबा, वो बेटा ला कइसे मारूं बाबा, कइसे काटूं बाबा? अवघट बाबा कथे, रानी, ये बात ला तोला पहले ले सोचे ला रहिस। अउ मोला वचन देके अपन वचन के पालन नहीं करत हे, तो तुम्हला बहुत बड़े पाप लग जाही रानी राजा। अतका बात ला सुने रानी राजा रहय तउन भैया, आज अपन वचन के पूरा करे बर अवघट बाबा ला कहन लगथे, कहो सियाराम। अवघट बाबा ला सुंदर रानी राजा कथे, बाबा, ठीक हे बाबा, तुमन बइठो बाबा, आज हमर वचन ला पूरा करत हन बाबा। अइसे कहिके अवघट बाबा ला बइठार के रानी रहय तउन बालक ला भैया झिकत झिकत रसोई घर में लेगन लगथे, कहो सियाराम। जइसे कसाई बोकरा ला धर के झिकत लेगथे, वइसे रानी रहय तउन भैया वो बालक ला झिकत झिकत ले जाके पाटा में सुला देथे, कहो सियाराम। जइसे पाटा में सुलाथे भैया, आज बालक रहय तउन डर्रा जथे, कहो सियाराम। पाटा में सुलाथे भैया, रानी रहय तउन भैया, तलवार उठाए बर लगथे कहूँ सियाराम। जइसे रानी तलवार उठा के मारे बर लगथे, बालक, "बाबा! माँ, माँ, तैं मोला काबर मारत हस माँ? या जइसे मैं का गलती कर डरेंव माँ? या आज रसोई घर में ले जाके मोला मारत हस माँ। माँ, अगर तोला मारना रहिस, त मोला उही दिन मार डारते माँ वो। जे दिन तोर कोख ले जन्म लेंव माँ, या ये दुनिया के रीति रिवाज ला तो नइ जानतेंव माँ। माँ, माँ, सुनत हस माँ, मोला ये धन दौलत रुपया सोना चांदी कुछ नइ चाहिए माँ। ये राजपाट ले निकाल दे माँ, ये राजपाट ले निकाल दे माँ। कोई दुनिया में जाके मैं अपन जीवन कर लूँ माँ।" वतका बात ल सुने रानी चांगुन अपन बेटा ल कथे, "बेटा, मोर लाल, मैं का करों बेटा, मैं का करों लाल, मैं कइसे तोर बिगर रहूँ मोर लाल, मैं का करों बेटा, मैं ह का करों लाला रे, मैं ह का करों बेटा रे, तोर बिना कइसे जीहूँ, का करों रे, मैं ह का करों लाला रे, मैं ह का करों बेटा रे, तोर बिना कइसे जीहूँ, का करों रे।" बेटा, मैं का करों मोर लाल, तोर बेटा कइसे जीहूँ बेटा? मोर लाल, मैं का करों बेटा, मैं कहाँ जावँव मोर लाल, मैं कहाँ जावँव? तोर बिगर कइसे रहूँ बेटा? बेटा, मैं का करों मोर लाल? मैं तोला एकरे सेती मारत हँव बेटा कि हमन वचन बेटा। नानचुन बालक कथे, "माँ, तैं वचन बंधन, का बात होगे माँ? बता ना माँ, बता ना वो।" माँ, नानचुन बालक के आवाज ल सुन के कथे, "बेटा, हमन का बतान लाल, हमर घर में एक झन अवघट बाबा आए हे बेटा, आज तोर मांस ल खाहूँ कथे मोर लाल, मैं का करों बेटा?" बेटा, वतका बात ल सुने नानचुन बालक कथे, "माँ, हमर घर में अवघट बाबा आए हे माँ, आज मोर मांस ल खाहूँ कथे माँ। माँ, हमर घर में अवघट बाबा आए हे माँ, ओ मोर मांस ल खाहूँ कथे माँ। ये तो बड़ा सौभाग्य की बात हे माँ, कि आज तोर कोख ले जन्म लेके या तोर वचन ला पूरा करत हँव माँ। ले ना माँ, मोला काट दे, अउ अवघट बाबा के पेट ला भर दे ना माँ। माँ, या तोर वचन ला पूरा करे बर आज ये मोर शरीर ला ओ अवघट बाबा के पेट ला भर दे ना माँ। ले ना माँ, मोला काट दे ना माँ, काट दे ना माँ। माँ, माँ, तैं फिकर काबर करथस महतारी? मैं भगवान से यही प्रार्थना करहूँ कि अगले जनम मोला तोरे बेटा बना के पैदा करे माँ। ले माँ, मोला मार दे, अपन वचन पूरा कर माँ। अइसे कहिके बालक रहय तउन भैया, आज सुंदर पाटा में सुते बर लगथे कहूँ सियाराम। आज बालक रहय तउन पाटा में सुते, अउ रानी रहय तउन भैया, ओ बालक ला काटे बर लगथे कहूँ सियाराम। अउ रानी रहय तउन भैया, आज रो रो के अपन बालक ला गोहार पारे बर लगथे कहूँ सियाराम। तोला कइसे काटँव लाला, तोला कइसे काटँव रे, तोला कइसे काटँव बेटा, तोला कइसे काटँव रे, अउ तोर बिना मैं जी नहीं पाहूँ, अउ रो रो के मैं हर मर जाहूं, अउ कइसे काटंव रे, तोला कइसे काटंव बेटा, तोला कइसे काटंव रे, तोला कइसे काटंव बेटा, तोला कइसे काटंव रे, तोर बिना मैं जी नहीं पाऊं, रो रो के मैं हर मर जाऊं, कइसे काटंव रे। रानी रायतन भैया अपन बेटा ला कुटी कुटी काटे बर लगथे, अउ कुटी कुटी काट के, कुटी कुटी काटे अउ सुंदर सब्जी बना के अवघट बाबा कर लाए बर लगथे। जइसे अवघट बाबा के आगू म ला के मड़ाए बर लगथे, अवघट बाबा रायतन भैया रानी के थारी के भोजन ला देखे। अवघट बाबा खिसिया के रानी ला कथे, रानी, ये भोजन तो अधूरा हे रानी, ये भोजन में तो असली चीज नहीं हे, ये में तो मुड़ी के मांस नहीं हे रानी, ये मुड़ी के मांस तो सबसे बड़े स्वाद होथे रानी, मुड़ी के मांस में तो पांचवा तत्व होथे रानी। ओमे पांच तत्व होथे, मुंह, नाक, आँखी, कान अउ दिमाग। अगर ये पांच तत्व भोजन में नहीं रही रानी, तो ये भोजन बरोबर बेकार हे रानी। ओतका बात ल सुनी रानी चांगुना कथे, बाबा, आज मोर बेटा ये दुनिया ला छोड़ के चल दिस बाबा। मोर बेटा ला देखत रहूं कहिके, आज ओकर मुड़ी ला लुका के रखे हों बाबा। तुमन बइठो बाबा, मैं अभी वो मुड़ी के मांस ला सब्जी बना के लावत हों बाबा। अवघट बाबा कथे, रानी, वो मुड़ी के मांस ला तो सब्जी बना के जरूर लाबे, मगर आगू में खड़बत्तर में कुचरबे रानी। अउ ओतिक बेर तो आँखी ले एक टिपका आंसू नइ चूना चाहिए रानी, नहीं तो ये भोजन मोर बर बेकार हो जाही रानी। अउ सुन ले रानी, जेन सट्ठी के समय म नामकरण के बेरा म स्वर गीत गाए रहे ना, उही गीत ला गाबे रानी। अइसे कहिके रानी ला बताथे तो रानी रायतन सुंदर भैया खड़बत्तर ला लाके अवघट बाबा के आगू में लाके मड़ा देथे। कहो सियाराम। अउ अवघट बाबा के आगू में लाके मड़ा के भैया मुड़ी ला कूटे बर लगथे। कहो सियाराम। अब मुड़ी ला कूटत कूटत रानी रायतन भैया आज कइसे कहन लगथे। कहो सियाराम। रामा भजो रामा सिया राम भजो रामा सिया राम भजो राम ललना रामा भजो रामा सिया राम भजो राम। रामा भजो रामा सिया राम भजो रामा सिया राम भजो राम ललना रामा भजो रामा सिया राम भजो राम। रानी बिचारी सुंदर मुड़ी के मांस ला कूट के अउ सुंदर सब्जी बना के अवघट बाबा के आगू में लाथे अउ अवघट बाबा ला दे बर लगथे। जइसे अवघट बाबा के आगू में मड़ाथे, अवघट बाबा भोजन ला देख के रानी राजा ला कथे। अवघट बाबा रायतन भोजन ला देख के रानी राजा ला कहन लगथे, कहो सियाराम। सुन ले रानी, सुन ले राजा, का सगा के कइसे भाव वचन करना हे, ये भी तो मन ला मालूम नहीं हे। का ये भोजन ला मैं अकेला खाहूं, तहू मन मोर संग में खाहू। अइसे कहिके रानी राजा ला कथे तो रानी राजा चरण में गिर के कहन लगथे, कहो सियाराम। रानी राजा कथे, बाबा, ये तुमन कइसे गोठियाथो बाबा? जेन बेटा ला 5 साल ले अपन अंगना में खेलाय बाबा, ओला कइसे खाबो बाबा, कइसे खाबो बाबा? अवघट बाबा कथे, रानी, अपन वचन ला पूरा करना हे, तो मोर संग में तुंहला भोजन ला खाए बर लगही। जा रानी, तीन थाली अउ भोजन धर के लाबे। अइसे कहिके रानी ला भैया तीन थाली भोजन धर के अउ मंगावन लगथे, कहो सियाराम। रानी रहा रहय तउन भइया या तीन थारी भोजन धर के अउ अवघट बाबा कर लावन लगथे कहाँ सियाराम। अउ अवघट बाबा कर लाथे तो भइया वो जगह में चार थाली हो जाथे कहाँ सियाराम। चार थाली भोजन ल देख के रानी रहय तउन अवघट बाबा ल कथे, बाबा, ये करा तो हमन तीन झन दिखथन बाबा, फिर ये चौथा थाली काकर बर हरे बाबा, ये चौथा थाली काकर बर हरे बाबा? अइसे कहिके रानी रहय तउन भइया अवघट बाबा ल कथे, तो अवघट बाबा मुस्कुरा के रानी राजा ल कहन लगथे कहाँ सियाराम। रानी राजा ला अवघट बाबा कथे, रानी राजा, ये चौथा थाली हे ना, तोर बेटा बर हरे रानी, तोर बेटा ला बला रानी, तोर बेटा जरूर आही रानी, ये भोजन ला खाही रानी। रानी राजा चरण में गिर के कथे, बाबा, तुमन कइसे गोठियाथो बाबा? मोर बेटा ला तो कुटी कुटी काट के सब्जी बना के थारी में मढ़ा देव बाबा, तो मोर बेटा कहाँ ले आही बाबा, कहाँ ले आही बाबा? अवघट बाबा कथे, रानी राजा, अगर काटत बेरा भगवान के सच्चा श्रद्धा रिहिस होही ना, भगवान ऊपर तुंहर विश्वास रिहिस होही रानी, त तोर बेटा जरूर आही रानी, तोर बेटा ला बला रानी, तोर बेटा ला बला। कहन लगथे कहाँ सियाराम। या जे अवघट बाबा के बात ला मान के भइया, रानी चांगुना रहय तउन अपन बेटा ला चिल्लाय बर लगथे कहाँ सियाराम। रानी चांगुना कथे, बेटा चिल्ला, ते कहाँ हस मोर लाल, ते आ जाते बेटा, ये तोर माँ ह बलावत हे मोर लाल। बेटा, ते आ जाते मोर लाल, ते केती के रहोगे मोर बेटा। बेटा, महूँ कइसन अभागिन ओं मोर लाल, या तोला कुटी कुटी काट के सब्जी बना, या जो तोही ला चिल्लावत हों मोर लाल, ते आ जाते बेटा। दाई तोर बुलावत हे लाला, मैया तोर बुलावत हे लाला, दाई तोर बुलावत हे लाला, मैया तोर बलावत हे। दाई तोर बलावत हे लाला, मैया तोर बलावत हे लाला, दाई तोर बलावत हे लाला, मैया तोर बलावत हे ना। बेटा चिल्ला, ते केती के रहोगे मोर लाल? ते आ जाते बेटा, या जे तोर माँ के आवाज ला सुन के आ जा मोर लाल। दाई तोर बलावत हे लाला, मैया तोर बलावत हे लाला, दाई तोर बलावत हे लाला, मैया तोर बलावत हे। बेटा, ते कहाँ होगे मोर लाल? ते आ जाते बेटा। मैं केती जंगल केती झाड़ी खोजत हों मोर लाल। नानचुन बालक ला या जे रानी रहय तउन भइया जइसे बालक ला देखे अउ सीने से लगा लेथे कहाँ सियाराम। रानी अपन बालक ला देख के कथे, बेटा चिल्ला, ते कहाँ चल दे रहे मोर लाल? तोला केती जंगल झाड़ी में खोजत हों मोर लाल। तैं ह आ जाबे लाल, तैं ह आ जाबे ना, मोरे नाने चुन कन्हैया। तैं ह आ जाबे ना, तैं ह आ जाबे ना, मोरे नाने चुन कन्हैया। रानी राजा अपन बेटा ला सीने से लगा लेथे अउ पाछू डहर ला पलट के देखे तो रानी अउ राजा सुंदर पाछू डहर ला पलट के देखे तो भगवान शंकर अउ माता पार्वती खड़े रहय। रानी राजा चरण में गिर कथे, परमात्मा, वाह प्रभु, या आज हमर जइसे अभागा ला दर्शन दे परमात्मा, या आज हमर ये चोला धन्य होगे परमात्मा, या आज हमर ये चोला धन्य होगे परमात्मा, या आज हमर चोला धन्य होगे परमात्मा। वाह परमात्मा, या आज हमर जइसे अभागा ला दर्शन दे परमात्मा। वाह परमात्मा, या आज हमर ये चोला धन्य होगे परमात्मा, धन्य होगे परमात्मा। सुंदर माता पार्वती अउ भगवान भोलेनाथ रहय तउन रानी राजा ला उठावन लगथे कहाँ सियाराम। उठो रानी, उठो राजा, वाह रानी, वाह राजा। आज तुंहर जइसे रानी राजा ला तो धन्य हे। आज अपन भक्ति के कारण अपन बेटा तक के बलिदान ला दे दिस रानी राजा। अइसे कहिके भगवान भोलेनाथ रहय तउन भइया सुंदर अकन कहन लगथे कहाँ सियाराम। माता पार्वती सुंदर रानी चांगुना कथे, बेटी चांगुना, वाह बेटी, रानी होना जइसे तो तोर जइसे, महतारी होना तो तोर जइसे। वाह रानी, आज अपन भक्ति के कारण अपन बेटा तक के बलिदान ला दे देस रानी। वाह रानी, आज तोर भक्ति के कारण महूं हार गेंव बेटी चांगुना। मांग ले बेटी, तोला जइसन वरदान मांगे के होही, मांग ले बेटी चांगुना, मांग ले बेटी। कहन लगथे कहो सियाराम। माता पार्वती के बात ला सुन के भैया आज रानी चांगुना रहे तो कहन लगथे कहो सियाराम। हे माता, आज मोर परीक्षा ले ले महतारी, ओइसन आज नारी के कोनो परीक्षा ल झन लेबे माता। आज मोर परीक्षा ल ले डरे तो ले डरे माता, मगर ये संसार के कोनो नारी के परीक्षा ल झन लेबे माता, नहीं तो नारी जात ले तुंहर भगवान ऊपर ले विश्वास उड़ जाही माता। मोला इही वरदान ल दे माता, मोला इही वरदान ल दे, अउ हमन ल मुक्ति दिला दे माता, हमन ल मुक्ति के धाम दिला दे माता। कहन लगथे कहो सियाराम। आज माता पार्वती रहे तो न भैया गजब खुश होके अउ रानी चांगुना ल वरदान दे देथे कहो सियाराम। भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती कथे, हे रानी, हे राजा, अब तुमन इहां रहे के लायक नहीं हो, तुमन हमर संग में हमर लोक में चलो, ये तोर बेटा ला जम्मो ये राजपाट ला सौंप दे। अइसे कहिके सुंदर बालक ला राजपाट सौंपे बर लगथे कहो सियाराम। सुंदर भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती रहे तो न भैया, आज नानचुन बालक ला राजपाट सौंपे बर लगथे कहो सियाराम। अउ सुंदर राज तिलक करे बर लगथे कहो सियाराम। कभू नहीं तो कटे राम, करम के लिखा कभू नहीं तो कटे। कभू नहीं तो कटे राम, करम के लिखा कभू नहीं तो कटे। कभू नहीं तो कटे राम, कभू नहीं तो कटे। कभू नहीं तो कटे राम, कभू नहीं तो कटे। कभू नहीं तो कटे राम, कभू नहीं तो कटे राम, कभू नहीं तो कटे, कभू नहीं तो कटे राम, करम के लिखा कभू नहीं कटे, कभू नहीं तो कटे राम, करम के लिखा कभू नहीं कटे। बोलो लखन सिया रामचंद्र की, बोलो मोर मुकुट बंसी वाले की, बोलो संत समाज की।